रहीम, आमीन, कोई। के सैया मारे लो। हेलो। हेलो भाई, मैं बोल रहा हूँ आदित्य। अरे भाई, पता है, तेरा नंबर मेरे फोन में सेव है। फोन क्यों किया, ये बता। अच्छा तो सुन, तेरे भाई की नई गाड़ी आई है, ये बात तो तुझे पता ही होगी। हाँ जी, बिल्कुल पता है। वही गाड़ी ना जिसकी तूने अभी तक पार्टी भी नहीं दी है। सालो कतई ढोरी हो, 24 घंटा पार्टी के लिए मुंह खोले बैठे रहो। अच्छा ठीक है ना भाई, क्या बोलना है बोल। तो देखो। देखो फोन पे? अबे ऑडियो में कैसे देखूं, वीडियो कॉल कर। अबे साले, तू चुप हो जा और जो मैं बोल रहा हूँ ना उसे ध्यान से सुन। देखो, मेरे घर के सारे लोग एक दिन के लिए बाहर गए हैं और कल रात तक ही वापस आएंगे। और गाड़ी भी घर पे छोड़ के गए हैं, वो भी टंकी फुल करा के। अच्छा, घंटा टंकी फुल कराई तुमने, गाड़ी तुमने किस्तों पे ली है, तुम करवाओगे टंकी फुल? अच्छा, तो तुझे क्या लग रहा, मैं झूठ बोल रहा हूँ? बेटा, आके देख ले, टंकी पूरी लबालब भर रही है। एक और बात सुन ले कान खोल के, मेरी गाड़ी में पेट्रोल नहीं, सीएनजी है। हाँ, तो फिर ठीक है। अरे यार, तुम दोनों लड़ना बंद करोगे? पर हाँ अनुज, तेरे पर 2 मिनट शांत नहीं बैठा था। सुन तो ले यार, वो आदित्य क्या कह रहा है। हाँ आदित्य, तू बोल भाई। भाई, मैं ये कह रहा था कि मेरे घर वाले एक दिन के लिए कहीं बाहर गए हैं और कल रात तक ही लौटेंगे और गाड़ी भी घर छोड़ के गए हैं। तो मैं ये सोच रहा था कि आज रात गाड़ी से कहीं बाहर चलें, पार्टी करने। अरे भाई, क्या आइडिया है, दिल खुश कर दिया भाई, दिल खुश कर दिया। सही कह रहा है भाई, मजा आ जाएगा, बिल्कुल मजा। भाई, लेकिन घर वाले तेरे गए हैं, मेरे नहीं। और मेरा बाप पूछेगा कि बेटा रात को कहाँ जा रहा है, तो मैं क्या बोलूंगा उनसे कि आपका लौंडा अपने आवारा दोस्तों के साथ रात में रोड पे हांडने जा रहा है? हाँ, ऐसे ही कह दे। अच्छा, तो उसके बाद मेरी ऐसी सुताई होगी, ऐसी सुताई होगी कि उसके बाद मेरा भूत जाएगा तुम्हारे साथ पार्टी में। यार भाई, सही कह रहा है, घर वाले भाई तेरे गए, हमारे नहीं। भाई यार, हम कैसे आएंगे? भाई देखो, ऐसा मौका बार बार नहीं मिलता। मैं तो कह रहा हूँ, अपने घर पे कुछ ना कुछ बहाना मारो और चल रहे हैं ना यार। मुझे तो नाइट आउट के बारे में सोच सोच के मजा आ रहा है, तो सोचो जाके कितना मजा आएगा। अबे और क्या भाई, देखो, मुझे नहीं पता, मुझे आज रात 9 बजे सब अपने अपने घर के बाहर चाहिए, मैं लेने आ जाऊंगा। अबे कैसे यार? भाई, मेरे घर वाले नहीं मानेंगे यार। घर वालों को क्या बोलूंगा? अबे नहीं आ पाऊंगा यार। भाई नहीं, मेरे घर वाले नहीं मान पाएंगे यार। भाई, ये नहीं हो पाएगा। भाई, नहीं हो पाएगा। भाई, नहीं मानेंगे यार। अबे मुझे नहीं पता, मैं रात को 9 बजे पहुंच जाऊंगा, बस, बाय। अबे यार। भाई, मैं तो चला अपना जुगाड़ बैठाने, तुम लोग अपना अपना देख लो, बाय। हाँ मम्मी, मेरे सर में दर्द हो रहा है और तबीयत भी ठीक नहीं लग रही। मैं सोने जा रहा हूँ, मुझको जगाना मत प्लीज। अच्छा बेटा, जा, तुझे कोई परेशान नहीं करेगा। ठीक है। हाँ, बहाना तो मार लिया। अब जल्दी जल्दी कंबल के अंदर तकिया लगा के तैयार हो जाता। अब जाके जल्दी से तैयार हो जाता हूँ। Wicked Sunny, क्या बोलता है जानी? Wicked Sunny. हाँ भाई, कहाँ जा रहा बैग सैग लेके? कहीं डकैती करने जा रहा ना पापा? हाँ तो बेटा, कहाँ जा रहे हो आप इतनी रात को? रात के 9 बजने वाले हैं। पापा जी, वो अगले महीने से पेपर आ रहे हैं हमारे, मेरा भी सिलेबस भी कंप्लीट नहीं हुआ है, तो इसलिए मैं अनुज के घर पे जा रहा हूँ पढ़ने के लिए। उसका सारा सिलेबस भी कंप्लीट है और उसकी मैथ भी बहुत अच्छी है, तो इसलिए वो मुझे अच्छे से समझा देगा। क्या हुआ पापा, आप ऐसे क्यों देख रहे हो? अगर आपको गुस्सा आ रहा है तो आप बोल दो, मैं नहीं जाऊंगा। नहीं बेटा, तू जा, जा बेटा जा। मैं थोड़ा चौंक गया था, ये देखकर मेरी निकम्मी, नालायक और मक्कार औलाद इतनी सुधर गई, तो मुझे पता भी नहीं चला। आज मुझे यकीन होगा तू शर्मा की औलाद है। जा बेटा जा, मन ला के पढ़ाई करियो और अपने क्या? तेरा एक्सीडेंट हो गया? क्या? साइकिल से? अच्छा, अच्छा, तू साइकिल से था। कौन से हॉस्पिटल में है तू? ठीक है, मैं अभी आता हूँ। किसका एक्सीडेंट होगा? अरे पापा, वो आदित्य नहीं है? कौन आदित्य? अरे पापा, वो तिवारी जी का लड़का नहीं है, उसका एक्सीडेंट हो गया। पापा, मुझे हॉस्पिटल जाना होगा। पापा, उसके घर वाले भी नहीं है यहाँ, तो आज रात मुझे उसके साथ ही रुकना पड़ेगा हॉस्पिटल में। ठीक है बेटा, तू जा, और सुन, कुछ दिक्कत पड़े तो फोन कर दियो। ठीक है पापा, मैं चलता हूँ। और भाई, आ गए सारे? तुझे दिख नहीं रहा, आए या नहीं आए? अब बताओ कहाँ चलना है? अब तो पूरी रात ही अपनी है। लेकिन भाई, ये तो बताओ आगे का प्लान क्या है? प्लान व्लान छोड़, अब आगे आगे देख होता है क्या। जल्दी चल, रुको ना जरा बिल्कुल भी। ओए, ओए, देख, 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 घुमा, गाड़ी घुमा, गाड़ी घुमा, ओ बेटे। भाई, और तेज चला, और तेज। के? अबे रॉकेट बना दे, रॉकेट। अच्छा, तू कहे तो इसे लेके चांद पे चलूं? मैं भाई कॉमेडी कर रहा है। रे भाई, सांप बना दे, सांप। अच्छा, तो ये ले फिर। ए मामा। गाड़ी रोक। ए मामा, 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 हल्ला क्यों मचा? गाड़ी रोक। पागल है क्या? ए, गाड़ी रोक। अबे, अब तुझे क्या हो गया? तेरे कौन से दर्द उठने लगे? गाड़ी तेरा भाई चलाएगा अब। घंटा चलाएगा। बेटा, ज्यादा मूड में मत आ, वरना जहाँ से लाया हूँ ना, गाड़ी घुमा के वहीं छोड़ आऊंगा। देख रहा है करण, दिखा दी गाड़ी की औकात। देखा कैसे ऐंठ रहा है। मेरी गाड़ी, मैं ऐंठूंगा, लेटूंगा, बैठूंगा, लेकिन ये गाड़ी तुझे चलाने के लिए नहीं दूंगा। पक्का? पक्का। देख लियो। अबे देख लिया। सोच लियो। अबे सोच लिया, जा, जा। ठीक है भाई, मैं नहीं जा रहा इस पार्टी में, तुम जाओ। अरे भाई, अरे भाई, सुन तो ले, अरे भाई, अरे भाई, सुन तो ले, भाई, भाई। अबे यार, तुझे पता तो है वो कितना जिद्दी है, फिर भी तू खामखा टाइम वेस्ट कर रहा है यार। उसे गाड़ी चलानी आती है, तू दे क्यों नहीं देता उसे चलाने के लिए? हाँ, खामखा का टाइम वेस्ट कर रहा है। अच्छा ठीक है यार, आजा, ले ले गाड़ी। चला ले। भाई देख, अपने पास पूरी रात पड़ी है, तो गाड़ी आराम से चलाइयो। ठीक है भाई। बस जल्दी चलो, जल्दी, टाइम वेस्ट मत करो, जल्दी भगाओ इसे। अरे जल्दी चला, जल्दी। भाई, भाई, आराम से चला, भाई, आराम से चला। अरे, तेरा भाई हैवी ड्राइवर है, दिक्कत मत ले। अबे, क्या हुआ? इतनी तेज गाड़ी क्यों रोक दी? हाँ यार, मेरे भी सर में लग गई। भाई, भाई, बाप खड़ा है आगे। अरे, किसका बाप खड़ा है? अबे, मेरा बाप तो नहीं है। भाई, सबका बाप। अबे, कैसी बहकी बहकी बात कर रहा है? भाई, बहकी बात नहीं कर रहा, सामने देख, पुलिस वाले खड़े हैं। सर जी, बहुत देर से खड़े हैं, कुछ कमाई धमाई तो हुई नहीं। सही कह रहा हो यार, धंधा मंदा चल रहा। भाई, मेरे पास तो लाइसेंस भी नहीं है। क्या? अबे तो क्या हो गया, तेरे पास लाइसेंस नहीं है तो क्या हुआ, आदित्य के पास तो है ना। भाई, मेरे पास भी लाइसेंस। क्या? अबे तो तूने पार्टी का प्लान क्यों बनाया था? आदित्य भाई। अबे यार, मुझे क्या पता था यहाँ पुलिस वाले मिल जाएंगे। अबे यार, कहाँ फंसा दिया हमें, अब क्या करेंगे हम? भाई, एक काम कर, गाड़ी घुमा, हम दूसरे रास्ते से चलेंगे। सही बोल रहा भाई, जल्दी घुमा, जल्दी घुमा भाई, घुमा गाड़ी, घुमा जल्दी, जल्दी घुमा भाई। ये बहुत देर हो गई यार, कोई दिख नहीं रहा इधर उधर। सर जी, उन्होंने हमें देख के गाड़ी घुमाई, लगता है कुछ गड़बड़ है। सही कह रहा, मुझे लग रहा है इन्होंने गाड़ी में हीरोइन धर रखी है। हीरोइन? कहीं वो अनन्या पांडे तो नहीं? वो बड़ी क्यूट है। अरे हीरोइन मतलब ड्रग्स, ड्रग्स की बात कर रहा हूँ मैं। ड्रग्स? हाँ, ड्रग्स। आज इन्हें पकड़ के और प्रमोशन लूंगा। सर, वो तो जा रहे हैं। अबे तो गाड़ी निकाल ना, जल्दी आ, जल्दी आ। ये जल्दी आना। सर जी, जल्दी चलो। ऐसे चलेगा? नहीं, जल्दी भगा ले यार। भाई, आ गए, पकड़ लेंगे भाई। भाई, मेरे बाप मार दे यार। बाहर चलने। चलो भाई। आजा। भाई, मेरी तो जान सी निकल गई कसम से। भाई, बच गए आज। कहाँ से आ गए भाई पुलिस वाले? भाई, डर के मारे तो मुझे टॉयलेट आ गई। तो मुझसे क्या बोल रहा है, करिया ना? भाई, ये इलाका कितना सुनसान है ना। सही कह रहा भाई, लेकिन ठीक है ना, यहाँ ना पुलिस वाले आएंगे और ना हमारे पापा आने वाले हैं। यहाँ करो पार्टी। ये, रुक, रुक, रुक। बे, गाड़ी में गाने तो चला ले पहले। जा भाई, अबे, मैं चलाता हूँ। डिक्की खोल, डिक्की खोल, डिक्की खोल। बच गया गाना। ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਦੀਆਂ ਮਿੱਠੀਆਂ ਯਾਦਾਂ ਨੂੰ, ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਦੀਆਂ ਮਿੱਠੀਆਂ ਯਾਦਾਂ ਨੂੰ ਦਿਲ। अरे यार, इन पुलिस वालों के चक्कर में टॉयलेट आ गई। हाँ, अब मिला आराम सा। भाई, भाई, भाई। GFS. ਰੋ ਰੋ ਕੇ ਕੀਤੀ ਅਸੀਂ ਗਿਆਰਵੀਂ, ਸਾਤੋਂ 12ਵੀਂ ਨਾ ਪਾਸ ਹੋਈ 12ਵੀਂ। ਸਾਨੂੰ ਟੀਚਰਾਂ ਬੜਾ ਹੀ ਸਮਝਾਉਂਦੇ ਸੀ, ਕਹਿੰਦੇ ਪੜ੍ਹ ਲਓ, ਬੜਾ ਹੀ ਜ਼ੋਰ ਲਾਉਂਦੇ ਸੀ। ਅਸੀਂ ਟੀਚਰਾਂ ਦੀ ਇੱਕ ਵੀ ਨਾ ਮੰਨੀ ਸੀ, ਅਸੀਂ ਟੀਚਰਾਂ ਦੀ। गाना किसने बंद कर दिया? अबे, क्या हुआ? भाई, वो वो क्या? भाई, वो क्या वो? वहाँ एक लड़की है। लड़की? भाई, चल ना, देखते हैं। अबे रुक जा, इस खंडर में लड़की है? अबे पागल हो रहा है क्या? इस खंडर में कहाँ से लड़की आ जाएगी? भाई, वहाँ पे सही में लड़की है। अरे भाई, इस खंडर में लड़की कहाँ दिख गई तुझे? चला भाई, देख के आते हैं, आओ, चलो। भाई, मैंने वहाँ देखी थी वो लड़की। तू पागल है क्या? इस खंडर में कहाँ से आ जाएगी लड़की? भाई, ये बता यार, इतनी रात को लड़की इस खंडर में क्या करेगी आके? ये तो बता। अरे इनको छोड़, मुझे दिखा लड़की। भाई, मैंने वहाँ देखी थी। चलो, चलो, आओ, आओ, आओ। हाँ, चल। भाई, मैंने वो यहीं देखी थी वो लड़की। तो चलना अंदर। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊंगा। अबे डर क्यों रहा है? चल। अबे चलना। अबे कहाँ है यार? भाई, यहीं पे बैठी थी वो। कहाँ पे? यहाँ, कुर्सी पे। अबे कहाँ है कुर्सी पे? कुछ भी नहीं है। हाँ, किधर है लड़की? भाई, मैंने यहीं पे देखी थी वो। कहाँ है? खाली कुर्सी पड़ी है। क्यों पागल बना रहा भाई? तुझे लड़की कहाँ दिख रही है इतनी रात में? ये पागल बना रहा है हमारा। चल, कुछ नहीं है यहाँ पे। भाई, मैंने वहीं देखी थी। अरे चल यार। कुछ नहीं है अंदर, चल। खामखा ही राजी करवा दिया यार।